इस पेज को सब्सक्राइब करो और यहाँ का घंटी का आइकन है ना, ये घंटी बजा दो, ठीक है? माता पिता की सेवा करो और जीवो बरस हजार। मात पिता का कर्जा दुनिया में देगा कौन उतार। माता पिता की सेवा करो और जीवो बरस हजार। मात पिता का कर्जा इस दुनिया में देगा कौन उतार। तो देखो, संसार के मायने माँ बाप को कर्ज कौन चुका सके? इंसान अगर आपका खाल की जूती बणार पहरा दे तो भी बांको कर्ज कोन पूरो कर सके। एक बार कांई हो, कोई सासू र बींदणी कोई खेत में सूं गाय रसकाबा रा लेर आ री जी। तो रस्ता के मायन कोई मंदिर छो, तो बी मंदिर में कोई भागवत हो री। बा सासू बींदणी ने कहे, बींदणी, कहे, कांई जी सासू जी? कहे, यांग मंदिर में भागवत हो री जे, आपां भी कहे दो चार राम का नाम सुण चालां। कहे, सुण चालो। तो यां घास का बारा पटक दिया और बा मंदिर में जार बैठगी। पंडित जी भागवत बांच रहा था, तो भागवत बांचता के मायने बा कांई अक्षर आवे जे, कहे भाई, ई जन्म के मायने लुगाई जे, बा अगला जन्म में भी लुगाई बणेली। अत्याण बा बींदणी उठ अर घास को बारो उठा लियो, कहे, आ जाओ जी सासू जी। कहे, क्यों? कहे, आपणी तो अगला जन्म में भी ऐसी तैसी भरी। माला तो मन की भली भाई और काठ का भारा, जे माला में गुण होवे तो क्यों बेचे मणियारा। अज गुरु जिन दुनिया कांई समझे, गुरुदेव बोलता राम। गुरुदेव न दुनिया, गुरु जिन दुनिया कांई समझे, गुरुदेव बोलता राम। गुरुदेव न दुनिया कांई समझे, गुरुदेव बोलता राम। गुरुदेव न दुनिया कांई समझे, गुरुदेव बोलता राम। गुरुदेव मोक्ष की धाम, गुरुदेव मोक्ष की धाम जी। माँ बाप ने, माँ बाप न दुनिया कांई समझे, माँ बाप बोलता राम। गुरुदेव मोक्ष की धाम, गुरुदेव मोक्ष की धाम, माँ बाप न दुनिया कांई समझे, माँ बाप बोलता राम। गुरुदेव न दुनिया कांई समझे, गुरुदेव बोलता राम। मूंडे मुंडा ल्यो चाहे जटा ने बचा ल्यो, जटा ने बचा ल्यो सा। हो, मूंडे मुंडा ल्यो चाहे जटा ने बचा ल्यो, जटा ने बचा ल्यो सा। अजी मूंडे मुंडा ल्यो रे चाहे जटा ने बचा ल्यो, जटा ने बचा ल्यो सा। अजी मूंडे मुंडा ल्यो चाहे जटा ने बचा ल्यो, जटा ने बचा ल्यो सा। चाहे दोन्यू फड़वा ल्यो क्यों न कान, गुरु जिन दुनिया, माँ बाप न दुनिया कांई समझे, माँ बाप बोलता राम। चाहे दोनों फड़वा ल्यो क्यों न कान, गुरु जिन दुनिया कांई समझे, गुरुदेव बोलता राम। माँ बाप न दुनिया कांई समझे, माँ बाप बोलता राम। मूंड मुंडा ल्यो चाहे जटा ने बधा ल्यो, चाहे दोन्यू फड़वा ल्यो क्यों न कान, माँ बाप ने दुनिया कांई समझे, माँ बाप बोलता राम। संसार के मांय देखो, माँ बाप से गुरु महाराज से बढ़र कोई चीज कोनी। कई कई इंसान तो लांबी लांबी जटा बधा ले, तन के मांय राख रमा ले, भंगवा कपड़ा पहर ले और कान फड़ार काना के मांय मदिरा गला ले, भाई सच्चो भगवान को भगत तो मैं। और बीका गुणा को मालूम ही कोनी। लांबी जटा बधाबा से, तन में राख रमाबा से, भंगवा वस्त्र पहरबा से भगवान को भगत थोड़ी बण्यो जाए। लांबी जटा तो आसाराम जी भी बधाई जी, जो कई चेला ने और लेगा साथ में। गीता जी ने पढ़ ल्यो चाहे रामायण पढ़ ल्यो, रामायण पढ़ ल्यो सा। अजी गीता जी ने पढ़ ल्यो चाहे रामायण पढ़ ल्यो चाहे रामायण पढ़ ल्यो जी। हाँ, गीता जी ने पढ़ ल्यो चाहे रामायण पढ़ ल्यो, रामायण पढ़ ल्यो सा। ओ गीता जी ने पढ़ ल्यो चाहे रामायण पढ़ ल्यो, रामायण पढ़ ल्यो सा। चाहे पढ़ लीजो वेद पुराण, गुरु जी न दुनिया, अरे माँ बाप न दुनिया काई समझे, माँ बाप बोलता राम। चाहे पढ़ लीजो वेद पुराण, गुरु जी न दुनिया काई समझे, गुरुदेव बोलता राम। माँ बाप न दुनिया काई समझे, माँ बाप बोलता राम। बोलो भक्त और भगवान की जय। गीता जी ने पढ़ ल्यो, चाहे रामायण पढ़ ल्यो, चाहे पढ़ लीजो वेद पुराण, गुरुदेव ने दुनिया काई समझे, गुरुदेव बोलता राम। तो कोई गुजर ललटियां चरा रियो हो, जणा कोई डॉक्टर साहब चश्मा लगा जा रिया है। गुजर बाबो देखर खेवा लागो जे, डॉक्टर साहब, कहियो आंख्यां काई लगा मेल्या जो? कहे आओ तो चश्मो छे। कहे ईसूं काई वे? कहे ईसूं कोई छोटी चीज वे जो मोटी दिखे। अजी कहे डॉक्टर साहब, कहे म्हाली ललटियां बहुत थक री छे। म्हाले छड़ा दियो नी, जो मोटी मोटी दिखे। कहे भाई काल आ जाजे। गुजर बाबो दूसरे दिन हॉस्पिटल में चल गयो। अब डॉक्टर साहब भी गुजर बाबा के एक नंबर को चश्मो लगायो। कहे भाई पड़्यो फर्क? कहे डॉक्टर साहब कोनी पड़्यो। दो नंबर को चढ़ायो, कहे आपका पड़्यो? कहे कोनी पड़्यो। तो डॉक्टर काई करियो भी चश्मा के माय कोई दूरबीन का कांच फिट कर दिया। कहे भाई अब कह, कहे हाँ, अबके फर्क पड़्यो। तो लिया कहे 500 रुपया। तो डॉक्टर 500 रुपया ले लिया। अब हॉस्पिटल के बाहर आयो वो गुजर बाबो, तो बाहर ने कोई हॉस्पिटल के सामने फल फ्रूटां का ठेला लाग रहा। एक अंगूर आलो खड़ो छो, बिन जार कहे, भाई खरबूजा काई भाव दिया? बच्चा तो अंगूर लेकिन बिन तो भी चश्मा मोटा मोटा दिख रहा है, कहे यार तो अंगूर छे के खरबूजा छे। अयां करता करता दोनों की लड़ाई होगी, जणा भी गुजर बाबा को चश्मो नीचे पड़ गो। खड़ो होर भी अंगूर आला ने कहे, बाबा खरबूजा आलो खड़ो छो। तो इसलिए बतायो, गीता जी ने पढ़ लियो, चाहे रामायण पढ़ लियो, चाहे पढ़ लियो वेद पुराण, गुरुदेव ने दुनिया काई समझे, गुरुदेव बोलता। गंगा जी में नहा ल्यो चाहे यमुना में नहा ल्यो, यमुना में नहा ल्यो सा। ओ गंगा जी में नहा ल्यो चाहे यमुना में नहा ल्यो चाहे यमुना में नहा ल्यो जी। अजी गंगा जी में नहा ल्यो चाहे यमुना में नहा ल्यो, यमुना में नहा ल्यो सा। अजी गंगा जी में नहा ल्यो चाहे यमुना में नहा ल्यो चाहे यमुना में नहा ल्यो सा। चाहे पूरा कर लीजो रे स्नान, गुरु जी न दुनिया, माँ बाप न दुनिया काई समझे, माँ बाप बोलता राम। चाहे पूरा कर लीजो स्नान, गुरु जी न दुनिया काई समझे, गुरुदेव बोलता राम। माँ बाप न दुनिया काई समझे, माँ बाप बोलता राम। कहत कबीर गुरु जी, सुन जो जी रामानंद, सुन लीजो रामानंद जी। अजी कहत कबीर गुरु जी, सुन लीजो रामानंद, सुन लीजो रामानंद जी। कहत कबीर गुरु जी, सुन जो जी रामानंद, सुन लीजो रामानंद जी। ओ कहत कबीर गुरु जी, सुन लीजो रामानंद, सुन लीजो रामानंद जी। राखूंला चरणा के मांय ध्यान, गुरु जी ने दुनिया कांई समझे, गुरुदेव बोलता राम। अरे राखूंला चरणा के मांय ध्यान, गुरु जी ने दुनिया कांई समझे, गुरुदेव बोलता राम। माँ बाप ने दुनिया कांई समझे, माँ बाप बोलता राम। गुरुदेव बोलता राम। अजी माँ बाप बोलता राम।